अगे केने अगे चल। हाँ, एक हाँ, तो खोज दे बहन जो बिहान हो गेल बहन के। काची गाय रोपनी एक में चल धार पे चल। हमरा जब बाढ़ी अरे के ले चल। जाऊं। अरे त तू दूसर के फेर में काहे लहे भगवान तेरा बहन के चल। हमरा जब हट। ठीक है हम जाई छियो। सर रही था ठीक तू। जाई छियो। हां जा। दिन भर का तो बाढ़ के घुसा रही था यार छोटकी आई था ओने पगला रही अपन मर्दानवा के फेरा में। अगे मांझली अगे एगे मांझली निकाल चल धान रोपे। हमर दाना से गाड़ी बात सुनी थी और तोरा घर में घुस गे चल। हम ना जाबा गे, हम ना जाबा। हम अभी नया नोहर ही जा तू ही। हां, जा। चला ओवर टाइम कर कर के काम कर कर के घर के खर्चा चलावे तो तोरे के करे जाओ कमाए के घरे में घुसा रहो दुनु कमाए जाय थे दिन रात ता आरी घोट मारी थई गे तोर मर्दा। अच्छा गोहत तो मार दली है लेकिन रोपनी डोभनी के अभी तो कोई पता न लगी थी कि काने काने सब है। सब तो लाई कि सब सुतला ही है का एते गो कीता में कोई लोकई थे बताब तो सब सुतला ही है। यहू के मारिए लगल है त कखनी रोपनी के खाला बनत हैं कोई सुनै थे बाजी करे गेल थी। अजी अजी ए देखो ना कुछ मतलब भाई बोले थी देखो ना हम ओकरा से बोले है गुमुआ से लगत कि अले है चिल्लाइत है काने कौन कमी नि करके अले है आ देखो ना बाहरी जाके जाके देखो पा कोची मतलब भाई बोले थवा रात भर जगहारी हो गई। अरे बाप एक लोटा कोई पानियो देवे वाला है कोई सब सुतला ही है कि चल ही तन हम अपने से पियम अब का करम हटाओ हो एक मैसल है देखा तो सब दूध देखी था सब दूध गरम करके सब लोटा खराब कर दिलक है। ऐसा नहीं रहत घर में ना तो भाई भाई हमने के अलगे करवा देत की बतावा तो ऐसे पी लेबै छोड़ा कौची। कोई सुनै थे? अरे सुतला ही रहे हो। अरे पानी आलो हो बाबू। अरे छोड़ सुतला ही रह। जाहू ना पहले बाहर देखू ना जाके चिल्लाई था घर में से कोची मेहरारू है कि आफत के पूरी रहा है। अब भाई चिल्लाई था ना लोक था आ जा बहू काहेला माथा गरम करे थे दम अब नींद आवे थे जगवारे हो जाना है कि रातों में ठोके ही दिनों में ठोके ही ठोकते रहे खाली सेटरिंग मनो कौजी का उत रहे ना जब हमारा देख तो चिल्लाई थी काज नहीं हम तो जब हमरा से लड़ाई हो जतई एकदम आफत के पूरी कहई थी कि हमारा दम जान ओवर टाइम चली थई त तोरा नींद आवे था तो तू सुता दिन आवे थे मिनी ब्लॉक में काम चली थी। हां त जा सेटरिंग करीत रही थी ऐसे सुबह हां जो कह रहे हां ई मर्दाना से एकदम हमरा माथा पगलायल है कानी कोची ला चिल्लाई थी हम तो जब बरे त हमरा से लड़ाई हो जतई ओकरा तो हम देखल चाहा नहीं गई। तू घर में रह बाहर ना जा। हर चांद के पार ले जाइब साला घर में कोई लोग नहीं है कहाँ है सब मेरे डार्लिंग कौन में है डार्लिंग रा अरे अरे कहाँ गया उठती है नहीं किधर गई से क्या हुआ तुम यहाँ बैठा पी के आ गेला तू। अरे पी के क्या है चला हटाओ रे रोज रोज के तोर यही तमाशा हवा। सुनो पहले अरे तुम्हारे से इतना मैं मोहब्बत करता हूँ इतना मैं प्यार करता हूँ कि तेरे प्यार में मैं पागल हूँ। अरे चल हट रे सुनो पहले सुनो रोज रोज पी के तुम्हारे सुनो प्रॉमिस नहीं पियेंगे। सुनो तुमको एक बात बता रोपनी का बारिया लागल है तोरा बुझाइते ना हवा पिए दारू पिएला रोज बुझाइत हवा तोरा खोज लेंगे दारू सब अथी दारू पर खोज लेंगे रोपनी का बारिया गए कने गए अगे कने गए चल। एक तो खोज तेरी बहन जो बिहान हो गेल तेरी बहन के काची गाय रोपनी एखन मिलता चल धार पे चल हमरा जब बाढ़ी के ले जाऊं। अरे त तू दूसर के फेर में काहे लहे भगवान तेरा बहन के चल हमरा जब हट। ठीक है भाई हम जाई छियो। सर रही था ठीक जाई छियो। हां जा। दिन भर का तो बाढ़ के घुसा रही था यार छोटकी आई था ओने पगला रही अपन मर्दानवा के फेरा में। अगे एगे निकाल चल धान रोपे। हमर दाना से गाड़ी बात सुनी थी और तोरा घर में घुस गे चल। ना जाबा गे हम ना जाबा तू हम अभी नया नोहर ही जा तू ही। हां चाची गे हम पुराना हो गेलिए तोरे तोरा ना जाबा बड़की के ओने कहीं जो हम ना जाबा हम अभी नया। सब दिन बड़की दीदी रोपे जा हलसिन त आज हम जाबे रोपे बोला बड़की दीदी आगे का कही उ बड़ सब दिन रोपले थी उ त आज हम नहीं रोपबही उनका रे कहीं ले चली उनका रे चल दीदी गे बड़की दीदी आएंगे हमर मैया बापा देले 5 लाख धानवे रोपे लागे आही गे मैं तोर बापा मैया देले 5 लाख गे त सूत के खाइबी गे आ हमर मैया बापा न देले हे। काची देला तो मैया बापा के हमर मैया बापा ना देले ठीक है देले हो तोर साइकिल एगो देला पलंगिया का देला चाहे नहियो देला के हमर मैया बापा काची ना देलक। देखी ना दीवार पलंग लागल है के तोरा ही कौची लागल है साइकिलियो तो आगे तो हमर बापा तो कुछ ना देले के तो तोनी के नाम अथी गांव धोइयो गे लौड़ी बनियो कहारिन गे आगे हमनी के मुहे बांध त इतना बड़का हाल बापा त एगो लौड़ी काहे ना भेज देल भले काहे 5 लाख रुपया तिलक देले हथिन लौड़ी भेजे लागे तोर पापा कोची देले हथुन हमर पापा ना देले रहे तइयो हम करे थियै। हां त कर काची कर थांगे हमर दादा हमर ओवर टाइम कर कर के काम कर कर के घर के खर्चा चलावे त तोरी के करे जे कमाए के घरवे में घुसर रहो दुनु कमाए जाय थे दिन रात ता आरी घोट मारी थे गे तोर मर्दाना अरे घोटिया में रुपया है गे अरे घोटा में रुपया है आगे घरवा दुआरवा के देखभाल कर थे गे खेतवा दुआरवा कर न होगे तोर मर्दाना का कर देत ह हां खाली वो कमा जाई तो हो गेलाई गल खेतरिए ना करला क्या कुछ कर लगी हम आगे कमाए जाई तो हो गेलाई। अब पहले तो बोले के ढंग ना है आगे हम बढ़ी ना दीदी कहला दोनों का सहुर है आगे आगे करत है कैसने दीदी रहे यार कैसन के दीदी गे दीदी दीदी कही तो हम फूल गेले दीदी में अब कुछ के हम दीदी तोरा कहियो गे बड़ी दीदी का घमंड दिखावे है त फूल गेले दीदी में कि हम बड़का महारानी हो गेली दूगो हमर बहुरिया आग लगता अगे त नहीं इतरांगे त इतरान तो नहीं रहे देले गे आ गे कूदे लगले ऊपरे ऊपरे हम ना जब धान रोपे हमर मेकअप खराब हो जेतो अपन जो तू ही अगे त ना जेबे त ना जेबे तोर मेकअप खराब हो त हमरो मेकअप खराब होतै। हां त ठीक है जानियो रोपाओ चाहे मत रोपाओ हम ना जब हमर मेकअप खराब होतै का मतलब सुथु तो ना देबे हमरा देखा हूं रोपे जाला त दुनो बकवास हमरा से करे में लगले लड़े में लगले गल खेतरी करे में लगैत है। हम ना जबै हम ना नया नहर हियै हमर मेकअप खराब नया नहर त तू सोता जाके जा हमनी कर लेबे जा दे तू हाला हुए त काहे ला करित है जितना बनते उतना करबै तूहू करी हमनी करबै एखनी के मेकअप का तो खराब होइत है। एकरा सन हमर भतार ना है हम भतार के सुगरी ना है हमर जो हमर भातरा में तोर भातरा मिल जेता। सुन हाला कर से कोई फायदा ना है आदमी के कहल गेल है कि एकता में बल है मती है तो संपत्ति है। अब तोहनी तीनों लड़ी थे तो ठीक लगी थे। हाँ जी हम लड़े थी जी बतिया करे त कते कर मेकअप खराब होइत है जग के अलै अभी अरे त मेकअप खराब है जब का करबही नया नोहर सब है त का करबही अब समझ बुझ के काम करे पर है। अरे जैसे हम खड़ी थे वैसे तू खट हम जाने के घर में बस ना चल है का करबे जी।